भाभी। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। अच्छा। अभी तो 4 भी नहीं बजे। मेरी छुट्टी कितना बजे होया करे? 5 बजे। भारी, 3:30 बजे होया करे मेरी छुट्टी। अच्छा। हाँ। चल कोई बात ही नहीं, तेरी छुट्टी अगर 3:30 बजे होती है, अगर तू जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? मैं क्या करूं? मन्नै न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदो थो। अरे कोई बांदा नहीं, मेरी बांदी थी। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं पता करूंगा। अरे देवर, तुझे तो खामखा बहम हो रहा है। अच्छा। मेरे साथ कोई नहीं था, मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी, कुआड़ मां के मूछ दिखे थी। अरे मूछ नहीं, मेरे बाल दिखे होंगे, नू पड़े होंगे। ये बाल तो तेरे स्ट्रेट सीधे हैं, घुंडीदार दिखे थे। देख देवर। हाँ। कोई नहीं था, मुझे तो तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। क्यों? तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं आज। अच्छा। हाँ। और? तेरे लत्ते भी देख कैसे गीले गीले से हो रहे हैं। भाभी, लत्ते तेरे भी गीले हो रहे हैं। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं अपने हिसाब से काम करूंगा। क्या करेगा तू? मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। हाय रे, किस तै तू बतलावे से? अच्छा। भाभी, ना शर्मावे से? मैं? किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, तू झूठा शोर मचावे से। किस तै? हाँ। किस तै? हाँ। किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? ओ साउंड वाले, ओ भाई साउंड, ओ अभी। और यो क्या कर रहा था देवर? तू क्या कर रही थी? मैं तो नाच रही थी। मैंने तो सोची भाभी मेरी गैल खेल रही है, मैं भी खेल लूँ। हाँ, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। क्या चीज के? तू भी देख कैसे डूंगे मार मार के नाच रहा। बात को गुमराह मत करो भाभी। अच्छा। गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओ तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे त्योर लगावे से? किस तै, किस तै, किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ए देवर, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, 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 ओ भाभी। देख लिया। सच में? सच में। खामा की? तेरी माँ की, सब की मैं देख ली, और मैं और मेरो बाबो दोनों देख्या हम। तेरा बाबो भी? हाँ, दोनों उकड़ू बैठ के देख्या था। एने तक दिखे कम से, एने मैं बता रहा था के कहानी है से। अच्छा। हाँ। देख, कोई बात नहीं। अगर तूने सारी बात देख ली, तन्ने हर बात की मालूम पड़गी, हाँ। तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये तेरे मेरे बीच में बात रहनी चाहिए, पागल। अच्छा। पर तेरे भी मौज कर दूंगी, मौज। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए? तेरे मेरे बीच में। किसी तीसरे इंसान ने पता? ना, नहीं पड़नी चाहिए। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। तीसरे इंसान को पता भी नहीं चलना चाहिए। पर तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। अरे, उसको तो मैं देख लूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी। ये जो तेरे हाडे चुभ रहे हैं ना, अरे भाभी, चुभेंगे नहीं। शर्मा ले थोड़ी बहुत। क्यों? म्हारे खानदान की जो मान मर्यादा तन्ने सारी माटी मिला दी। क्या कर दिया? छोटा है के है? अरे पागल, इतनी छोटी सी उम्र में इतनी टेंशन मत ले, मेरी बात मान जा। इस बात को खत्म कर। और देख, मैं रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। हाँ। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी फिर कितने पापा जी बनाओगी? म्हारे खानदान की। अच्छा। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब। इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। यो काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपना मेल मिलावे से। अरे किसते, किसते, किसते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। गुरुजी। अच्छा, नू बता देवर जी। हाँ। देख, मैं तेरे से आखिरी बार कह रही हूँ पागल, जो तन्ने देखा सब कुछ भूल जा और ये घर की बात घर में रहने दे। क्यों जी, ठीक है ना? ना मानो आप भी? ना भाई, नू ना माना। गलत तू सा, गलत तू है, इसका फैसला होगा। ये 50 रुपए इस बात के दिए बेटा, नहीं है मत छोड़े। ये बात जो तूने, अच्छा, तेरी नजर में ये सब नॉर्मल था? नॉर्मल बात है। नॉर्मल बात है। अरे, दिल की बात होती है। अच्छा, सपोज that, yes. अगर मैं आगे से ना बताऊं, यो। मतलब मैं अपने भाई को ना बताऊं, या। तू दोबारा इस चीज ना करेगी? सोचूंगी। सोचेगी? मन्ने सोचण का मौका ही नहीं देना, मैं तो जाके अपने भाई तै बताऊंगा सारी बात। मैं नू कह रही हूँ, मान जा मेरी बात, फायदे में रहेगा, वरना शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के बहुत रूप होते हैं, तेरा रूप, तेरे ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली, कई रूप होते हैं औरत के, तेरा कौन सा रूप है? अभी तूने मेरा रूप देखे नहीं है। अच्छा। मैं नू कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, वरना तेरी ऐसी हालत कर दूंगी ना कि तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, बेशक तो मरवा दे। अच्छा। पर अपने भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? बताऊं ना बताऊं? के फालतू मत बोल देवर जी, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पावेगा। और वो बीज नाश का बोऊंगा। अच्छा। भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानूंगा नहीं। पिट के मानेगा तू? पीट ले। ना माने मेरी बात? ना मानू। ना माने? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? मारेगा मेरी बात? इतना दुख, मैं छोटा सा था, मेरा भाई तन्ने ब्याह के लाया था, मेरी माँ मर गई थी, इतना दुख उस दिन नहीं हुआ। मन्ने न्यू सोच ली मेरी नई माँ आगी, पर माँ ही सी। इतना दुख जिस दिन मेरी माँ मरी थी उस दिन नहीं होया, जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा? हाँ। अरे, मैंने भी ये सोच करके अपनी कोख से किसी बच्चे को जन्म नहीं दिया, यही सोच करके कि तू ही मेरा बच्चा है, लेकिन मुझे क्या पता तू तो सांप है, सांप। यही सोच के कोख से बच्चे को जन्म नहीं दिया। हाँ। और उस कोख तै के के काम करण लाग रही है तू, शर्म नहीं आ रही? गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तनै जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै, आहा। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते? क्या? किसते? क्या? किसते तू